नाज़रीन, बुलेटिन में अहम खबर शामिल करी पिया तो पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त बरसात में पियो ख़ासि सांगड़ उमरकोट ज़िलनि में तबाही आंदी आहे। वफ़ाक़ बोर्ड मुतासिरनि जी मदद लाइ पंहिंजी ज़िम्मेवारी पूरी करे। सदर पारां बरसात मुतासिरनि में रुगो राशन विरहाइण मसइले जो हल न आहे। मिप ख़ासि लॻ ॻोठ खादिम अली शाह में MP ज़ुल्फ़िकार शाह जे ॾिनल मांझांदे वारी तकलीफ़ खे ख़िताब कंदे PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त गुज़िरियल साल NFC मां सिंध खे 116 अरब हिन साल 200 अरब रुपया घटि मिलिया। पीपल्स पार्टी पंहिंजो हक़ वठण ॼाणे थी, असांखे एहतजाज जो तरीक़ो बि ईंदो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी ख़िताब कंदे चयो त मिप ख़ास जी अवाम बरसातनि में ॾुखियो वक़्तु गुज़ारियो। सदर आसिफ ज़रदारी 2010 वारी बोर्ड में अवाम खे वतन कार्ड ॾिनो। बरसातनि जे नुक़सान तरफ़ वफ़ाक़ जो ध्यानु छिकायो आहे। उमीद आहे त हिन साल बि बोर्ड मुतासिरनि जी मदद कई वेंदी। बिलावल भुट्टो जो चवणु हो त पीपल्स पार्टी हमेशा ग़रीबनि जी ख़िदमत कई आहे। हिन मुश्किल वक़्त में अवाम खे पीपल्स पार्टी अकेलो न छॾींदी। हू चाहिनि था त महदूद वसीलनि बावजूद वधि खां वधि कमु कजे। बहिराड़ियुनि जी औरतुनि खे बिना व्याज जे कर्ज़ ॾिना पिया वञनि। नाज़रीन, असां अव्हांखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त बरसात मिप ख़ासि सांगड़ में उमरकोट ज़िलनि में तबाही आंदी आहे। वफ़ाक़ बोर्ड मुतासिरनि जी मदद लाइ पंहिंजी ज़िम्मेवारी पूरी करे। सदर पारां बरसात मुतासिरनि में रुगो राशन विरहाइण मसइले जो हल न आहे। मिप ख़ासि लॻ ॻोठ खादिम अली शाह में MP ज़ुल्फ़िकार शाह जे ॾिनल मांझांदे वारी तकलीफ़ खे ख़िताब कंदे PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त गुज़िरियल साल NFC मां सिंध खे 116 अरब ऐं हिन साल 200 अरब रुपया घटि मिलिया। पीपल्स पार्टी पंहिंजो हक़ वठण ॼाणे थी। बिलावल भुट्टो जो चवणु हो त पीपल्स पार्टी हमेशा ग़रीबनि जी ख़िदमत कई आहे। हिन मुश्किल वक़्त में अवाम खे पीपल्स पार्टी अकेलो न छॾींदी।